जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप सब झन हा? मैं इंस्पेक्टर तरुणा साहू। सब झन मोला बोलथे कि दीदी, आप मन हा इंस्पेक्टर हरव तो पंडवानी ला काबर गाथव? मतलब आप मन ला पंडवानी गाए के का जरूरत हे? त पंडवानी ला मैं हा बहुत शौक से गाथों। मोला जब मैं छोटे रहे हों ना, जब मोर सिलेक्शन नवोदय विद्यालय में हो गे रहिस हे, जवाहर नवोदय विद्यालय माना कैंप रायपुर के छात्रा हरव। पढ़े में भी मैं बहुत अच्छा रहा। 12th में मैं हा गोल्ड मेडलिस्ट हूँ, अपन यूनिवर्सिटी के टॉपर हवं, अपन बैच, एसआई बैच के मैं हा गोल्ड मेडलिस्ट हरव। तो एकर साथ साथ मैं हा डांस में भी अच्छा रहा हूँ, गाना में भी अच्छा रहा हूँ। त मोला सर मन बोले कि तरुणा ऑलराउंडर हरे, अइसे करके। त का होइस हे, मैं हा पढ़ाई के साथ संगीत के भी शिक्षा लेंव। श्री पीजी बेहरे मोर संगीत शिक्षक हरे। त मैं हा खैरागढ़ से प्राइवेट में ना संगीत प्रभाकर के कोर्स करे हूँ, मैं कंप्लीट करे हूँ अपन क्लासिकल में। ओकर बाद फिर मोला सब झन अइसे बोले कि काबर मैं पंडवानी गाँव, है ना, तो दीदी से भी सीखे रहे हूँ, तीजन दीदी मोर गुरु हरे। तो सब झन ला का लगे कि मैं ना सिंगर ही बनहूँ अइसे करके। और फिर मैं पापा ल बोले हूँ, जब मोर 12वीं पूरा होइस तो कि पापा, मैं हा खैरागढ़ जाहूँ और मैं आगे के कोर्स ला पूरा करहूँ अइसे करके, और गीतांजलि भी करहूँ सुगम संगीत में अइसे करके, और फोक में भी मैं हा कोर्स करना चाहत हूँ करके बोले हूँ पापा ला। और मोर पापा जी के नाम हरे श्री डी के साहू, जे हा गिधावा में टीचर रहिस हे। और मोर मम्मी जी के नाम हरे स्वर्गीय श्रीमती जानकी साहू, वहू हा लेक्चरर हरे। अभी तो अब कोरोना के कारण मोर मम्मी यहाँ नहीं है, मोर पापा रिटायर्ड हावे, ते हा साथ ही में रथे हमन हा। तो फिर एमे का होइस कि जब मैं पापा ल पूछी हूँ, मम्मी पापा ला, कि मोला तो अब म्यूजिक में ही आगे बढ़ना है अइसे करके। त फिर उस समय ना दोस्तों, उतना म्यूजिक ला, मतलब बहुत स्ट्रगल रहा है। स्ट्रगल तो हर जगह ही है, लेकिन केवल कलाकार बनना, माता पिता ला अइसे लगे कि एकर कहाँ फ्यूचर होही अइसे करके। एकर सेती मोला बोलथे, बेटा, तेहा पढ़ाई में भी अच्छा हवस, ते अच्छा से पढ़, ओकर बाद तेहा कुछ भी बन जा, जो तोला चाहिए वो बन जा, ओकर बाद फिर तेहा अपन संगीत ला तेहा आगे बढ़ाबे। तो दोस्तों, अइसे होइस कि मोला इंस्पेक्टर वाले फील्ड मिलिस मोला, जेमे मैं यूनिफॉर्म पर्सन हरव, है ना, हमन मन के छुट्टी भी ज़्यादा नहीं रहा है। तो मैं का करे हूँ, अब मैं हा बहुत ज़्यादा पढ़ाई भी बहुत कठिन, आप मन ला तो पता ही है कि बहुत कठिन, कड़ा परिश्रम चाहिए, अनुशासन चाहिए, तब सिलेक्शन होथे, और फिजिकल फिटनेस भी चाहिए। तो फिर मोर जो ध्यान है, ते केवल पढ़ाई में चले गे। मैं अपन केवल फिटनेस में ध्यान दव, रनिंग करव, लॉन्ग जंप, हाई जंप, और पूरा रिटन की तैयारी करना शुरू कर देव। पीएससी वाली भी हरों मैं हा, और पीएससी के भी मैं हा इंटरव्यू दे हवं, दो से तीन बार इंटरव्यू ओकरो दे हवं, यूपीएससी मेंस लिखे हवं, लेकिन बोलथे ना, मोर किस्मत तो आरपीएफ में ही रहिस हे। तो फिर मैं हा इंस्पेक्टर बन गेंव। ओकर बाद फिर का होथे, एक कंपटीशन होथे, त अब मैं बोलूँ कि सर, मैं पंडवानी भी मोला आथे करके। तो जो हमार आईजी सर रहिस, ते मन बोलथे, ठीक है, पंडवानी हम देखेंगे करके। तो जब मैं शुरू में आए रहे हूँ ना, 2011 में, एकदम लइका टाइप के रहे हूँ, तब पंडवानी ला करे रहे हूँ। ओकर बाद फिर अचानक से का होइस हे, फिर हमार जो सीएससी सर हे, ते वापिस आइस, सीएससी बन गिस ओहा। फिर बोलथे, जो तरुणा ने किया था पंडवानी, वो मोला देखना है अइसे करके। तो फिर बोले, सर, मेरा तो छूट गया है, मैं कैसे करूँ अब पंडवानी? बोलथे, नहीं, मोला कुछ नहीं पता, तोला छुट्टी लेना है, छुट्टी ले, लेकिन तोला करना है। और इस प्रकार से दोस्तों, फिर मैं बैंड कंपटीशन में फिर मैं पंडवानी करे हूँ, और ओला सब झन जब पेपर में आइस कि वर्दी वाली पंडवानी गायिका, तो फिर आप मन के इतना प्यार मिलिस और महू ला बहुत हिम्मत बढ़िस कि हाँ, मैं अच्छा कर सकत हूँ करके। ओकर बाद फिर मोर जो नया जो शुरुआत होइस पंडवानी गाय के, तो फिर मोर पूरा कोशिश रथे कि मैं अच्छे से काम भी करव। और हमर जो छत्तीसगढ़ के इतना सुघर पंडवानी है, है ना, तेला मैं हा आगे बढ़ावव। और हमर छत्तीसगढ़ के नाम है, तीजन दीदी के नाम है, पंडवानी है, तेला बहुत ऊंचा लेवल तक लेके मैं जाना चाहत हूँ दोस्तों। और यही आशा के साथ आप मन अपन प्यार आशीर्वाद मोला हमेशा देत रहव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। इंस्पेक्टर तरुणा साहू। Thank you.